समागात् सवश्रेयान् भवति जायमानः अन्धीरासः कवचमुन्नजन्ति स्वाधजो मनसा ते भजन्तः साङ्गाय धाजुधाय सवाहनाय सपरिवाराय सर्वालङ्कारभूषिताय सर्वविघ्ननिवारणाय सर्वकार्येषु जयप्राप्तिप्रदाय श्री नीलसरस्वती समेत उच्चिष्टमहागणपतये नमः। श्री संकटहर महागणपतये नमः। दिव्यमङ्गलवस्त्रं समर्पयामि नमः स्वाहा। पुष्पावती प्रसूवती फलिनीरफलावत अश्वादिपसदित्परीर्वीरसः पारकृष्णवः पुष्पमालिकां समर्पयामि नमः स्वाहा। ओं गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्। ओं मधुवातारताजते मधुक्षरन्ति सिन्धवः आद्वीर्नः सम्पोषधीः मधुरत्नमुतोषधि मधुमत्पार्थिपकोरजः मधुद्यौरत्नपिता मधुमान्नो मनत्पदर्मधुमागुं मध्वसूर्यः आद्वीर्गावो भवन्तु नः मधु मधु मधु। अमृते अमृतोद्धवे अमृतेश्वरी अमृतवर्षिणी अमृतं श्रावय द्रावय स्वाहा। अमृतं भवतु प्रपस्तात् प्रजानाम् एकीकरणं ताम्बूलम्। ओं यो दीक्षामतिरेचयति सप्ताहं प्रचरन्ति सप्तवैहिर्षण्याः प्राणाः प्राणादीक्षा प्राणीरेव प्राणान् दीक्षापरुन्धे पूर्णाहुतिमुत्तमान् जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथोऽयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति साङ्गाय सायुधाय सवाहनाय शक्तिसपरिवाराय सर्वालङ्कारभूषिताय सर्वकार्येषु विघ्ननिवारकाय सर्वकार्येषु जयप्राप्तिप्रदायकाय श्री नीलसरस्वती समेत वल्लभोच्चिष्टमहागणपतये नमः। उच्चिष्टमहागणपतये नमः। संकटहर महागणपतये नमः। गन्धपुष्पाक्षतकुङ्कुमफलताम्बूलसहित महापूर्णाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा।